मैं एक बात सुणी, बा सही है के? कांई ध्यान, तो पाकिस्तान ऊं आयड़ थी आ सीमा हैदर, वो आपण वो सनी देओल है नी, बीकी साळा ही लिए। मैं सुणी आ सीमा हैदर अर सचिन मांडा जागण जावे पाछा पाकिस्तान। बताया। आज तो बाली बी सचिन वाली माँ को फोन आयो। कोई तीन-चार बार फोन आ गया, मैं उठाऊं कोनी, उठाऊं कोनी, आज तो लास्ट में उठायो। के थे बालियों गया कठे, फोन ही कोनी उठाओ थे। मैं की, ये कैसी कांई, तू बता तो सरी, कांई केवे है? के थे म्हारे मुंह दिखाई देखण ने कोनी आओ के म्हारे सचिन ने बीनणी लाई। तो मैं अब क्यां की मुंह दिखाई है, लारा और कांई मुंह दिखाई आवां? नहीं के तो आओ। तो मैं आज बठे गई जब मने ध्यान पड़्यो, बीके तो छोरियां ही कोनी आवे, बे रुसड़ी बैठी है बुआवां से। जब मैं की, ये बाली थारी बेटियां ही कोनी आवे, थारी छोरियां रुसड़ी बैठी है, आज बात कांई है? के बे तो इयां बैठी है कि आ तो छोरां ने बठूं जापा ही करार आई है। बे छोरियां कहे, म्हे तो गीत गुआवां र, जलवा पूजावां र, साकिया पुरावां, बांको नेक देवो। अब बांको मैं क्यां को नेक देऊं? आ तो आपका सगळा काम सलटार आई है, बठे आज अळवार भाई लोगां आ विनती करूं कि अब थे भाग-भाग बिहार क्यों जाओ बीनणियां ल्याण ने? अब बिहार जाणे की जरूरत ही कोनी आपां ने। अब तो बीनणियां घरां बैठ्यां बीनणियां आसी सामने हूं, कीं कोनी करणो पड़े थाने। खाली पबजी गेम खेलो, नेट को रिचार्ज कराओ, पबजी गेम खेलो पूरे दिन, पबजी गेम खेलो और पाकिस्तान ऊं छोरियां अपने आप आजी। छोरियां आई जकी आसी, सागे टाबर और आई, जापा का खर्चा कोनी लागे।